हेलो वेलकम अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। आज परो अस तरक्की पसंद तहरीक युस सैनिस चैप्टरस मजन वारिया अहम त उर्दू लिटरेचर 5th सेमेस्टर वारिया अहम क्वेश्चन छ तरक्की पसंद तहरीक गोड जानो अस ये तरक्की पसंद तहरीक क्या छ। तरक्की पसंद तहरीक परन ब्रोह छ तोय जरूरी परन अलीगढ़ तहरीक त फोर्ट विलियम कॉलेज यम ति छ सैनिस यथ मजन सिलेबस मज क्वेश्चन यम छ तोय जरूरी परन त तम पत यो तोय समझ तरक्की पसंद तहरीक क्या गई। तरक्की पसंद तहरीक युस छ यह छ अख मशहूर तहरीक इत पठन अलीगढ़ तहरीक त अख मशहूर तहरीक स त तरक्की पसंद तहरीक छ आज त लुक असल पठन जानान त बे छ लेखान त अथ बारस मजन परान। अमुक युस बानी छ यानी तरक्की पसंद यम स्टार्ट कर यम अमिच बुनियाद त्रव तम सुंद नाव छ सजाद जहीर। अम तहरीक हुंद युस बाकायदा आगाज गो यह गो 1976 मजन अथ छ वारिया डेट्स त 1976 त 1965 छ अथ वनान। युस बाकायदा आगाज मतलब गो येले ये स्टार्ट गई अमिच कथ का येले अख मकान छ बनावान योहस छ वनान इस लागो मकानस काम लागान छ ब्रोठस येले लागान छ काम तथ छ वनान बाकायदा आगाज यानी बुनियाद येले त्रावान छ तथ छ वनान। यमिच युस मतलब स्टार्ट कोरुक बाकायदा आगाज गो 1976 मजन सजाद जहीरन यम कोर स्टार्ट त अम सिंदस कह साथी अमिस सत 1935 मजन गो अम तहरीक हुंद बुनियाद बुनियादी बुनियाद अमुक तहरीक हुंद गो 1935 मजन येले हिंदुस्तानिक कह लड़कं कोत तर इंग्लैंड इंग्लैंड तर तम अकिस अख ग्रुप तोर हिंदुस्तान कन लड़कन हुंद लंदन यूनिवर्सिटी मजन त ततस अख रेस्टोरेंट तथ पत किन अख कमर तथ मजन बीठ यमो कोर अख इजलास यमो कोर अख मीटिंग तथ मजन आव यह कथ करन तथ मीटिंग मज कुस कुस ओस सजाद जहीर ओस मलिक राज आनंद ओस ज्योति प्रकाश त बे ओस अथ मजन प्रमोद गुप्ता यथ मजन अत येले शामिल अत मीटिंग मज यमो अत त्रो यमो अम सातन बुनियाद मतलब वोनुक अस हसा करो इत पटन कर 1935 मजन 1976 मजन गई पत बुनियाद कर येल तम पत योर ये तोर सजाद जहीर युस ओस अमुक बानी सु तोर योर 1976 मजन त येत गई गोडनिच कॉन्फ्रेंस कर गई अत क्या ओस तम सातन नाव नाव ओस अत तम सातन अत होक नाव अत युस यमो बनव अत ये मीटिंग कर अत मजन थोक नाव अत इंडियन प्रोग्रेसिव राइटर्स एसोसिएशन इंडियन प्रोग्रेसिव राइटर्स एसोसिएशन अमि सातन कुस बनो यमो अत सदर अत मीटिंग मजन येल यम अत मजन बनोवुक सदर मलिक राज आनंद ओस अमि कमेटी मीटिंग हुंद अख मेंबर त सुय ओस अत सदारत अमि सातन करान दपान इस एसोसिएशन युस यस एसोसिएशन छ यथ सदर ओस अमि सातन मलिक राज आनंद 1935 मजन येल तम पत 1976 मजन योर तर अमिच युस गोडनिच कॉन्फ्रेंस गई यह गई कते अप्रैलस मजन गई 15 अप्रैल 1976 यम छ वारिया जरूरी इंपॉर्टेंट पॉइंट्स त युतुय छ अस यम छ 8 कॉन्फ्रेंस गमच अमि युस यह छ तरक्की पसंद तहरीक अमि छ गई 8 कॉन्फ्रेंस त अमुक गोडनिच कॉन्फ्रेंस गई योर तरित 15 अप्रैल 1976 यह गई लखनऊस मजन यमिच युस यह गोडनिच कॉन्फ्रेंस गई अमुक सदारत कर मुंशी प्रेमचंदन दोयम युस कॉन्फ्रेंस गई यह गई 1938 मजन गोडनिच गई 1976 दोयम गई 1938 मजन कलकत्ता मजन त्रेयम युस अमिच सदारत कर दोयमिच सदारत कर मलिक राज आनंदन बेय मलिक राज आनंद कर अमिच सदारत बेय त्रेयम कॉन्फ्रेंस गई अत मज अमिच 1942 22 ईस्वीस मजन दहली त्रेयम गई दहली गोडनिच गई लखनऊ दोयम गई कलकत्ता त्रेयम गई दहली 1942 मजन डॉक्टर अब्दुल अलीम युस ओस डॉक्टर अब्दुल अलीम ओस अमुक सदर अमि सातन युस त्रेयम करक युस वन चूरिम कॉन्फ्रेंस गई यह गई 1945 ईस्वीस मजन युस चूरिम गई यह गई 1945 मजन अमुक युस बानी ओस सदर ओस सो ओस अमुक बानी ओस हसरत मुहानी तो यह गई हैदराबाद मजन छा ठीक वन गई पूंछिम कॉन्फ्रेंस है यह गई 1949 सॉरी 1949 तम सात ओस इंडिया पाकिस्तान अलग गोमुत युस हम चोर कॉन्फ्रेंस आस गोडनिच यमन क्या वनो अस कुल हिंद कॉन्फ्रेंस कुल हिंद मतलब तमाम हिंदुस्तान युस वन पूंछिम छ यह गई अलग अलग
اَمہِ ساتہٕ اوس الگ الگ مطلب بٲگرومُت اوس پاکِستان الگ اِنڈیا الگ ہِندُستان الگ سو اَتھ وَنو أسۍ پٲنٛژِم تٲریٖخ یۄس چھےٚ اَتھ چھِ وَنان أسۍ مطلب تقسیٖم ہِنٛد وَنو أسۍ اَتھ مُلک کے آزادی کے بعد 1949 منٛز لکھنؤ اوس اَمیُک یُس اَمیُک مطلب یَتھ وَنو أسۍ ییٚتہِ یہِ گٔیہِ مُنعقد یہِ پٲنٛژِم میٖٹِنٛگ پٲنٛژِم کانفرنس اَمیُک یُس بٲنی اوس اَمیُک یُس صدر اوس سُہ اوس رشیٖد احمد صدیقی یۄس شیٚیِم گٔے یہِ گٔے 1953 منٛز یہِ گٔے ممبئی ہِنٛدِس أکِس علاقس منٛز اَمیُک اوس یُس صدر اوس سُہ اوس رام بِلاس تھٲیزیو تُہۍ یاد تہٕ تٔمۍ کٔر اَمِچ صدارت یۄس سٔتِم چھےٚ سۄ گٔے سۄ کانفرنس 1952 منٛز دہلی منٛزٕے گٔے سۄ تَمِچ یُس صدارت ٲس سۄ کٔر کرشن چندن چھا ٹھیٖک اَمہِ پتہٕ گٔیہِ اَسہِ یۄس یہِ چھےٚ لاسٹٕچ کانفرنس گٔیہِ 1956 منٛز حیدرآبادس منٛز تہٕ اَمیُک یہِ چھُنہٕ کیٚنٛہہ اَتھ یہِ کٔمۍ کٔر یہِ اوس نہٕ اَتہِ مطلب یہِ وٕچھ مےٚ واریاہن جاین یہِ آو نہٕ کِہیٖنۍ تہٕ ٹوٹل اَمیُک مقصد کیٛاہ اوس اَمیُک مطلب اَمیُک یُس نہر اوس اَمہِ تحریٖک ہُنٛد سُہ اوس ادب برائے زندگی لُکن ہیٚچھنٲیِو ادب لُکن کِتھ پٲٹھۍ ہیٚچھنٲیوُکھ وۄتھنٲیوُکھ بیٚہنٲیوُکھ لُکن کِتھ پٲٹھۍ چھُ پرُن لُکن پزِ نیٚبرِم تعلیٖم پرٕنۍ لُکن پزِ کیٛازِ کہِ یِمن ٲس نا یِم ٲس آزٲدی ہٕنٛز آزٲدی ہٕنٛز تحریٖک اکھ یِتھ پٲٹھۍ أسۍ حُریت تحریٖک وٕچھِو تُہۍ سانہِ کشمیٖرس منٛز اَمِچ تہِ تحریٖک چھےٚ یہِ کر گٔے سٹارٹ یہِ کٔمۍ کٔر سٹارٹ یِتھَے پٲٹھۍ چھےٚ یہِ تہِ اکھ تحریٖک یَتھ وَنان چھِ أسۍ ترقی پسنٛد تحریٖک تہٕ باقٕے شُکریہ ویٖڈیو وٕچھنہٕ خٲطرٕ مہربٲنی کٔرِتھ کٔرِو لایک شِیَر کومٮ۪نٛٹ تہٕ بیٚیہِ کٔرِو باقیَن سۭتۍ تہِ یہِ شِیَر ضروٗر تہٕ سبسکرایب کٔرِو چَنَل تہٕ بیٚیہِ باقٕے یِم اَسہِ سٮ۪لبَسَس منٛز یِوان چھُ تِم تہِ پَرو أسۍ ضروٗر اِنشاء اللہ تھینک یوٗ سو مَچ فار واچِنٛگ دِس ویٖڈیو